के चरनिया में मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में पहली हवनिया अयोध्या में होला। पहली हवनिया अयोध्या में होला। राजा दशरथ के जमीनिया में मंगल होला हवनिया में। राजा दशरथ जी जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में। दूसरी हवनिया जनकपुर में होला। दूसरी हवनिया जनकपुर में होला। राजा जनक के